निदँ दये धुंकाः फारों छगू म्हगस खन। कन्हय् खुन्हु सुथय् फारोया मन मच्वनाः मिश्रय् च्वंपिं दक्व जादु क्यनीपिं व बुद्धिमानतय्त सःतके छ्वत। फारों इमित थःम्हं म्हगसय् खंगु खँ कन। इपिं सुनानं फारोया म्हगसया अर्थ धाःसा कने मफुत। अबलय् हे दाखमद्य त्वंकीम्ह नायलं धाल, थौं जिं थःम्हं द्वंकागु खँ लुमन। छन्हु फारों जि व मुंम्ह मरि छुइम्ह लिसे तंम्वयाः जिमित झ्यालखानाय् कुनाबिल। अबलय् अन जिपिं निम्हय्सिनं नं छन्हु हे चान्हय् थीथी अर्थ दुगु म्हगस खना। अन झ्यालखानाया हाकिमया छम्ह ल्याय्म्हम्ह हिब्रू च्यः नं जिपिं नाप दुगु खः। जिमिसं वयात थःपिनिगु म्हगसया खँ कना। वं जिपिं निम्हय्सिगुं म्हगसया अर्थ कनाबिल। अले वं गथे धाल अथे हे जुल। जि थःगु ज्याय् हाकनं लिहां वया, अले मरि छुइम्हय्सित यख्खाल। अथे जुयाः थ्व न्यनाः फारों याकनं योसेफयात काय्के छ्वत। वयात झ्यालखानां पित हल। अले व सँ व दारिखानां मेगु वसः फिनाः फारोया न्ह्यःने दं वल। फारों योसेफयात धाल, जिं छगू म्हगस खना। उकियागु अर्थ सुनानं कने मफुत। छन्त म्हगस धाल धाःसा छं म्हगसयागु अर्थ कने फु धकाः जिं न्यना। अले फारों योसेफयात धाल, जिं म्हगसय् जि नील खुसिया सिथय् दनाच्वनागु खना। अले न्हय्म्ह स्वये ज्यूपिं व ल्‍ह्वंपिं सा खुसिं पिहां वयाः तिंकथिया घाँय् नः वन। अनंलि न्हय्म्ह छ्यंगू व क्वँय् जक दुपिं गंसिपिं सा खुसिं पिहां वल। जिं अज्याःपिं सा मिश्रय् गुबलें हे मखनानि। जिं हाकनं मेगु म्हगसय् छगू हे दंलय् बांलाःगु व दुकुलूगु अन्नया न्हय्गुइ सयाच्वंगु खना। अले हानं सालुसे च्वंगु व पूर्वया फसं झ्वाः जूगु अन्नया न्हय्गुइ सल। व सालुगु व झ्वाः जूगु अन्नया न्हय्गुइनं बांलाःगु अन्नया न्हय्गुइयात नुनाछ्वत। जिं थ्व फुक्क ज्योतिषीतय्त कना। सुनानं हे थुकिया अर्थ कने मफुत। मिश्र देशया न्यंकभं नं न्हय्दँ तक तसकं बाली सइ। अय्नं अन मेगु न्हय्दँ अनिकाल जुइ। अले अनिकालं देशय् हाहाकार जुइ। थुकिं मिश्रय् न्हापायागु फुक्क भिंगु ईया खँ ल्वःमंका बी। फारोयात थथे निगू म्हगस ब्यूगुया अर्थ परमेश्वरं थ्व पक्का क्वःछिनादी धुंकल। अले थथे परमेश्वरं याकनं हे यानादी। अले फारों योसेफयात धाल, परमेश्वरं छन्त फुक्क खँ क्यनादीगु दु। छ थें ज्याःम्ह ज्ञां दुम्ह व सःस्यूम्ह मनू सुं मदु। अथे जुयाः फारों योसेफयात हानं धाल, छ आः मिश्र देशया फुक्क थासय्याम्ह हामा जुल। वं थःम्हं न्ह्यानातःगु अंगू त्वयाः योसेफया पतिनय् न्ह्याकाबिल। अले वयात भिंगु कापःया भान्तां लं फिकाः गःपतय् लुँयागु सिखः क्वखाय्कल। न्हय्दँ तक अन तसकं अन्न सल। अन अन्न फिसःया फि थें च्वंक ल्याःखानां ल्याःखाये मफय्क मू वःगुलिं योसेफं उकिया ल्याःचाः तयेगु तकं त्वःताबिल। मिश्रया न्हय्दँया तसकं अन्न सइगु ई फुत। अले योसेफं धाःथें न्हय्दँया अनिकाल सुरु जुल। मेगु फुक्क थासय् अनिकाल जुल। मिश्रय् धाःसा फुक्क थासय् अन्न दु। मिश्रय् च्वंपिन्सं नं अनिकालं यानाः नये मखंसेंलि फारोयाथाय् वनाः अन्नया लागि बिन्ति यात। फारों इमित धाल, "योसेफयाथाय् हुँ, वं छु धाइ, अथे हे या।" अले फुक्क देशय् हे अनिकाल जूगुलिं मेमेगु देशय् च्वंपिं मनूत नं अन्न न्यायेत योसेफयाथाय् वल। थुकथं इस्राएलया काय्‌पिं मेपिं लिसे अन्न न्यायेत मिश्रय् वन, छाय्‌धाःसा कनान देशय् नं अनिकाल जूगु खः। योसेफं थः दाजुपिन्त खनेवं म्हसिल। अय्‌नं म्हमस्यू पहः यानाः वं इमित तस्सलं न्यन, "छिपिं गनं वयापिं?" इमिसं धाल, "कनान देशं अन्न न्यायेत वयागु।" योसेफं इमित म्हसीकूसां वया दाजुपिन्सं वयात म्हसीके मफुत। वं इमिगु बारे खंगु म्हगसः लुमंकल। अले धाल, "छिपिं थन चेवाः याः वःपिं खः। छिपिं जिमिगु देशया कमजोरी सीकः वःपिं खः।" इमिसं धाल, "मखु, प्रभु, अथे मखु। छिकपिनि दासत जिपिं अन्न न्याः वयापिं खः। जिपिं सकलें दाजुकिजापिं खः। जिपिं भिंपिं मनूत खः, चेवाः याः वयापिं मखु।" योसेफं इमित धाल, "जिं धया थें छिपिं चेवाः याः वःपिं हे खः। आः जिं छिपिं धात्थें सु खः धकाः जाँचय् यायेगु जुइ। फारो धात्थें म्वाःम्ह खः थें जिं छिमित धाये, छिमि दक्वसिबय् चिधीम्ह किजा मवतले छिपिं थनं वने दइ मखु। छिपिं धात्थें हे भिंपिं मनूत खःसा छिपिं मध्ये छम्ह थन हे झ्यालखानाय् च्वनाच्वँ। मेपिं फुक्क नये मखनाच्वंपिं थः मनूतय्‌त नकेत अन्न ज्वनाः थनं हुँ। अय्‌नं छिमिसं छिमि दक्वसिबय् चिधीम्ह किजायात धाःसा म्ह हे मते। अले तिनि जिं छिमिसं धाःगु खँ खः कि मखु धकाः सीके फइ। अले छिपिं नं बचय् जुइ।" इमिसं "ज्यू" धाल। इमि दथुइ भाय् हिलीम्ह मनू तयातःगुलिं इमिसं थःपिनिगु खँ योसेफं थुइ मखु धकाः बिचाः यानाच्वन। बहनी बाय् च्वंथाय् इपिं मध्ये छम्हय्‌सिनं गधायात अन्न नकेत धकाः थःगु बोरा चाय्‌कूबलय् द्यःनेसं वहःयागु धिबा नं खन। वं मेपिं दाजुपिन्त धाल, "जिगु वहः ध्यबा ला जितः हे लित बियाहल। थन बोराय् हे तयातल।" इमिगु नुगः भाराभारा मिन। इमिसं थवंथवय् ख्वाः स्वयाः धाल, "परमेश्वरं झीत थ्व छु यानादीगु?" कनान देशय् थः बौ याकूबयाथाय् थ्यने धुंकाः इमिसं वयात जूगु फुक्क खँ कन। इमिसं धाल, "मिश्रया हामां जिपिं लिसें ततसलं नवात। अले जिमित चेवाः याः वःपिं धकाः व्‍यवहार यात।" अले इमि बौ इस्राएलं इमित थथे धाल, "अथे हे यायेमाः धयागु खःसा अथे हे या। व मनूयात थनया पायेगु वासः, भिंगु भिंगु कस्ति, मसला, मुर्र, पेस्ता व स्‍यांगुलि नं भचा भचा क्‍वसेलि यंकि। छिमि किजायात नं ब्‍वना यंकि। अले हाकनं छकः छिपिं व मनूयाथाय् हुँ। अले दक्‍व शक्ति दुम्‍ह परमेश्‍वरं छिमित व मनूया न्‍ह्यःने दया यानादीमा। अनंलि व मनुखं छिमि दाजु व बेन्‍यामीनयात नं छिपिं लिसें छ्वया हयेमा। जि सन्‍तान मदय्‌क च्‍वने माःसां थजुइमा।" उकिं इमिसं क्‍वसेलि निदुगं वहः ज्‍वनाः बेन्‍यामीनयात नं ब्‍वना यंकल। इपिं हथाय् पथासं मिश्रय् वनाः योसेफया न्‍ह्यःने थःपिन्‍त लःल्‍हात। योसेफ छेँय् वःबलय् इमिसं थःपिन्‍सं ज्‍वनाः वंगु क्‍वसेलि वयात लःल्‍हात। अले इपिं बँय् पुलिं चुयाः भागि यात। योसेफं इमिके म्‍हं फु मफु न्‍यने धुंकाः धाल, "छिमिसं जितः थः बुराम्‍ह अबुयागु खँ कंगु खः। आः व गय् च्‍वं? आः तकं व म्‍वानाच्‍वंगु दु ला?" इमिसं धाल, "छिम्ह दास, जिमि बौ आः तकं म्हं फु।" अले हाकनं इमिसं वया न्ह्यःने बँय् पुलिं चुयाः भागि यात। योसेफं थः किजा, थः हे मांया काय् बेन्यामीनयात स्वयाः धाल, "छिमिसं धयाम्ह छिमि दक्वसिबय् चिधिम्ह किजा थ्व हे खः ला?" अले योसेफं धाल, "अय् जिमि काय्, परमेश्वरं छन्त आशिष बियादीमा।" अले योसेफं थः दाजुपिन्त धाल, "जिगु लिक्क वा।" इपिं वयागु लिक्क वसेंलि वं धाल, "जि छिमि किजा योसेफ खः। छिमिसं मिश्र देशय् मियाछ्वःम्ह खः। जितः थन मिया हःगुलिं आः छिमिसं दुःख ताये मते। थः खनाः तं नं म्वये मते, छाय्धाःसा जितः थन फुक्क मनूतय्त बचय् यायेत परमेश्वरं हे छ्वयाहयादीगु खः। उकिं 2 दँ न्ह्यवंनिसें देशय् अनिकाल जुयाच्वंगु दु। अले 5 दँ तक छुं नं पीगु व लयेगु ज्या जुइ मखुनि। अय्नं परमेश्वरं पृथ्वीइ ल्यं दनिपिं छिमित व छिमि सन्तानयात म्वाकातयेत व तःधंगु उद्धार यानाः बचय् यायेत जितः थन छिपिं स्वयाः न्ह्यः छ्वयाहयादिल। उकिं जितः थन छ्वयाहःगु छिमिसं मखु, परमेश्वरं खः। वय्कलं हे जितः फारोया दरबारय् तःधंम्ह मनू यानादिल, अले मिश्र देशया हामा यानादिल। आः याकनं जिमि बाःयाथाय् वनाः वय्कःया काय् योसेफं धयाहःगु धकाः थथे धयाब्यु, परमेश्वरं जितः मिश्र देशया हामा यानादीगु दु। पलखय् हे लिमबाकुसे जिथाय् याकनं झासँ। अथे जुयाः योसेफं फारों धाःथें थः बौ व दाजुकिजापिन्त रामसेस धाःथाय् च्वंगु मिश्रया दक्वसिबय् भिंगु व बांलाःगु थाय् बियाः तल। थुकथं मिश्रया गोशेनय् इस्राएलीतय्सं थःपिनिगु थाय्बाय् दय्कल। इमिसं अन यक्व सम्पत्ति दय्कल। इमि सन्तान नं यक्व दयावल। योसेफ, वया दाजुकिजापिं व वया पुस्तायापिं फुक्क मनूत सिनावन।